छोड़ो भाई, आपकी रोजी का मसला है क्या है? सुबह से कुछ भी नहीं है, आप रोजी का बात कर रहे हो। यासीन तो बस जल्दी वीडियो भी कुछ हमारे थी अड़ तो जब माना है एड़ो यासीन मास्क भी कौन तो लाए शर्म न थो शर्म ना आए तो मस्जिद में ये कर रोजी की बात कर रहे हैं। तू छापो करे होते तू छापो करे मस्जिद में बातें तो क्यों करे हाँ मुझे पता है आप रोजी की बात कर रहे हैं। तू छापो करे होते मस्जिद में नहीं, अब हाथ ना लगाओ। आप मीडिया बदफेली कंदड़ पेशीमाम रिमांड ते जेल हवाले कयो वियो आहे। पुलिस पारां नींगर सां बदफेली कंदड़ पेशीमाम खे अदालत में पेश कयो वियो आहे। अदालत में पेशी वक्त जवाबदार आपे मां निकिरी वियो। साफ़िन ते उलरूब ऐं बद इख़लाक़ी कई वई आहे। अदालत में जवाबदार यासीन खे जुडिशियल रिमांड ते जेल हवाले करे छॾियो आहे। आम ख़बर आहे अवां ताईं पहुचायूं पिया। लाड़काणे मां नींगर सां मस्जिद अंदर बदफेली कंदड़ पेशीमाम यासीन रिमांड ते जेल हवाले कयो वियो आहे। पुलिस पारां नींगर सां बदफेली कंदड़ पेशीमाम यासीन खे अदालत में पेश कयो वियो आहे। अदालत में पेशी वक्त जवाबदार यासीन आपे मां निकिरी वियो आहे। साफ़िन ते उलरू ऐं बद इख़लाक़ी कई वई आहे। अदालत जवाबदार यासीन खे जुडिशियल रिमांड ते जेल हवाले करे छॾियो आहे।